नमस्कार, जय जोहार, स्वागत है मोर वीडियो में संगवारी हो और मोर चैनल में। साथ ही मैं हूँ सीजी कॉमेडियन गिरीश यादव। तो चलो आज एक और कार्टून, इंडिया के जिस समय जो समय फेमस चलत हवे, वो है ओगी एंड the cockroach. ये बच्चे बच्चे मन के बहुत पसंद है। वो नान के नान नान रहन त हमन बड़, मतलब बड़ शौक रहे कार्टून देखे के संगवारी टीवी में। तो चलो प्रयास करे हूँ आप मन में ओगी एंड the cockroach के आवाज निकाले के प्रयास करे संगवारी हो। आवाज अच्छा लगी तो जरूर लाइक कर दो। और वो आप मन मोर चैनल से जुड़ना चाहते हो तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो फटाफट। तो चलो फटाफट ओगी एंड the cockroach आप मन के। सबसे पहले ओगी, हाँ? भैया, भैया, मैंने जो ये खाना रखा था, हाँ, कहाँ गया, हाँ? आज तो मैं चिकन खाऊंगा, हाँ, लेकिन ये खाना, भैया, खाना कहाँ है, हाँ? कौन ले गए खाने को, हाँ? हाँ, भैया, तुम कहाँ हो? जल्दी आओ, हाँ? जैक। ओए, ओए, ओगी, खाना तो मैं यही रखा था। ओए, कौन ले गया? आज तो डालूंगा, फाड़ डालूंगा, काट डालूंगा। ओए, लगता है ये कॉकरोच के बच्चे फिर से खाना चुरा के ले गए। ओए, मैं नहीं छोड़ूंगा। आओ। बॉब। आओ, अब डंक चुक, डंक चुक, आओ। मैं हूँ बॉब। टपलू। पागल समझो क्या? डॉगी डाल हाथ नहीं आएगा। वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो। पपलू। ये तो बौखला गया रे बाबा, ये तो मैं खाना खाएगा डॉगी डाल का रे बाबा। अबे छपलू डपलू, कहाँ हो तुम? झपलू। बेड़ू लोग, बेड़ू आ जाओ, आज हम लोग मिलके खाना खाएंगे, मजा आएगा, आ जाओ भाई लोग। और आखिरी में ओगी बना है दीवाना, खाएगा चिकन संग खाना, अच्छा है।